मालिका वर्णित पीठ मध्य गोटे पीठ अन्यतम आईटा जाजपुर जिला जिले आम सेपटे गोबरी नई गोटे बौला कुंभीर अच्छी भाषो टोटाली ये पा ओडिशा को भसैबार आगू मालिकार वर्णित अच्छे आम चारिजण सांग रत्नगिरी बुली सारी पहुँचु उदयगिरी को उदयगिरी आस देखा ता भर कौन अच्छी गोटे मूर्ति अच्छी आई तो कंक्रीट रोड मो सांग मैंने दी ठिया आसतु देखा ता भर कौन अच्छी आम प्राय 200 कि 300 पाद चला बाट अतिक्रम कलापर आम आसी पहुँचुचे गोटा पड़िया जहाँकि बाउंड्री चारिपाखे बुद्धंकर किसी भग्न अवस्था मूर्ति गुड़ा थुआई पहाड़ चारिपाखर मिली खनन बेले मिली जहाँकि साइज कर रखा बाउंड्री आकार देखते चारिपाखे कि 5-6टी मूर्ति भग्न अवस्था रखा यहाँ मोर बाँपटे देखूँ 1 2 3 4 5 6 मूर्ति प्राय भग्न अवस्था रखाई कि मत लगे गवर्नमेंट एम्प्लॉय मानी किसी क्वार्टर व्यवस्था कराई जो मैंने सुंदर परिवेश को सुरक्षा करने क्वार्टर आसतु देखा एपटे कौन सांग मैंने डाकुं किसी नुआ जिन देखिले बोधे चलते आम सब मिसिकी नुआ जिन किसी देखा एपटे देखते गोटे बाट जंगल भितर को जाती पर देखा भर कौन अच्छी पहाड़ देखा भर गले जना पड़े अन्न किसी देखा मो सांग गोटे डाकुची भर कौन गोटे घर सेप अच्छी चलते ये जो गोटे सेप देखा भर मो सांग डाकिले आम प्राइमेरी गला बेलू मौसी से देखिलु मौसी कहले ये गुंफा अच्छी आउे शिवलिंग अच्छी देखिए गोटे विष्णु मंदिर चलते देखा से गुंखार पानी अच्छी केते गभीर कौन देखा गोटा बांफी पानी अच्छी बांफीर गभीर बहुत बाट आसतु देखा पूरा बांफी निहाती गोटे 200 फुट खंड हम आसतु देखिए परिक्रमा कर देखिए बांफी कमी देखा कौन अच्छी बांफी साइड्रे खाली पत्थर शिला रखाई बाउंड्री ये देखा बांफीर जोटा गर्भद्वार कहले भी चले यहाँ भर को देखो यहाँ महाबतर पानी अच्छे आम जोटा कि परवर्ती समय बांफीर बाट देकी जीवा से मौसी कहले कि कणर दक्षिण कणर शिवंकर मूर्ति अच्छी तले और पानीर झरणा अच्छी मौसी कहले पानी पतन केबे भी सुखेनी पानीर पतन केबे सुखेनी आते पूरा प्रबल वर्षा हुए पानीर पतन ऊपर को उठी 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 मौसी कहले पूरा से बाहर जाके पलाए आसतु देखा मो सांग अलरेडी गोटे पलैला बांफी मध्य को आम मध्य को बांफी मध्य को देखो टोटाली बांफीटी पूरा पत्थर तैयारी कौन एक्चुअली यहाँ खोला जापर तो टोटाली केते फुट मौसी की कहले फुट निहाती 200 फुट तले पानी हम भर को गले जना पड़ो मौसी तो ये एक्चुअली मंदिर सेवक से कहते गोटे कण शिवंक मूर्ति अच्छी लिंग अच्छी और से 200-300 फुट्र चेन पाऊनी आसतु देखा भितर ये पा निष्कासन पाइप अच्छी देखो गोटे अच्छी आमर विष्णु मंदिर मौसी सेवक बाबा मेघ सब पड़ी संपूर्ण रूप देखु आजिकल पाहाच कटा कटा ये कि पत्थर को कटा जाए पाहाच कर गला बेले हुशियारी जी कारण शिउली लगी पानी सब लगे शिउली लगी देखी जाइए कारण पड़ जावर संभावना बहुत अधिक मो सांगटा आगुरी आसिक कौन तार देखुची आगे देखा भितर कौन अच्छी देखो ये पत्थर गुड़िक कड़ा कड़ा हो पत्थर गुड़िक कौन कड़ा कड़ा मत कहीपर ये सब वर्षा जो कारण पानी
ଗୋଟେ ପଥର ଉପରେ ରହିଲେ ପଥରକୁ କଳା କରୁଛି ବିଭିନ୍ନ ସହିତ ବେସିକାଲି ଗୋଲେଇ ସେଟ୍ କରିଛି। ଆଉ ମୋତେ ଲାଗୁଛି ଏ ପାଣି ବା କୂଅର ଏଇ ବାମ୍ଫିର ପାଣି ମନ୍ଦିରର ସେବା କାର୍ଯ୍ୟରେ ଯେମିତିକି ମନ୍ଦିରର ସେବକ ସେ ମାଉସୀ କହିଲେ ମୋର ଦେଖନ୍ତୁ ମୋର ମୁଁ ଏପଟେ ଠିଆ ହେଇଛି ମୋର ରାଇଟ୍ ସାଇଡ଼୍ରେ ମାନେ ସେଇ କଣରେ ଶିବଲିଙ୍ଗ ଅଛି। ସେଇପଟୁ ମାଉସୀ କହିଲେ 200 ଫୁଟ ତଳକୁ ଚେନ୍ ପାଉନି ମାନେ ସେଇପଟେ ବହୁତ ଗଭୀର। ଏଥିରୁ ଜଣାପଡ଼ୁଛି ମନ୍ଦିର ଏପଟ ମନ୍ଦିର ଚେନ୍ ପାଉଛି ସେପଟରେ ପାଉନି। ଏଥିରୁ ଜଣାପଡ଼ୁଛି ଯେ ମାନେ ଏଇ ବାମ୍ଫିର ଗଭୀର ଅନ୍ୟ ସବୁ କଣର ଅଲଗା ଅଲଗା ଗଭୀରତା ସେଇ କଣ ଅଧିକ ସେଇ କଣ ଉପରକୁ ଗୋଟେ ସୁଡ଼ଙ୍ଗ ଅଛି ଏ ଭିତରେ ତା ଉପରକୁ ଗୋଟେ ସୁଡ଼ଙ୍ଗ ଅଛି। ମାଉସୀ ଯେମିତିକି କହିଲେ ତା ଭିତରେ ଗୋଟେ ସୁଡ଼ଙ୍ଗ ଅଛି ତା ଉପରକୁ ସେ ତ ପାଣିରେ ଲୁଚି ଯାଇଛି ଦେଖା ହେଉନି କାରଣ ମାଉସୀ ବି ଦୀର୍ଘ ରହି ବସବାସ କରୁଛନ୍ତି ତ ସେମାନେ ସିଏ କହିଲେ କି ସେପଟେ ଗୋଟେ ସୁଡ଼ଙ୍ଗ ଅଛି ସିଏ ବି ଜାଣିନାହାନ୍ତି କିନ୍ତୁ ଅଛି ବୋଲି ଜାଣିନାହାନ୍ତି। ଆଉ ଇଏ ପାଣି ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଭଗବାନଙ୍କ ଠାକୁରଙ୍କ ସେବା କାର୍ଯ୍ୟରେ ଲାଗୁଥିବ। ଆଉ ଲୋକମାନେ ଦେଖିପାରୁଛନ୍ତି ପାଣି ଏମିତି ଦୌଡ଼ା ପଡ଼ିଛି ଦୌଡ଼ାରୁ ଯେଉଁ ପାଣି କଢ଼ାଯାଉଥିବ। ଆଉ ଦେଖିପାରୁଛନ୍ତି ଟୋଟାଲି ପଥରରେ ତିଆରି ଆଉ ଏଇଟା ଉପରୁ ଖୋଳା ହେଇକି ବାମ୍ଫି ନିଶ୍ଚିତ ନିର୍ମାଣ କରାଯାଇଛି। ଆମର ପୂର୍ବ ପୁରୁଷ ରାଜାମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ତାଙ୍କ ବୁଦ୍ଧିରେ ମାନେ ତିଆରି କରିଛନ୍ତି। ଏବେକାର ଏ ଯୁଗରେ ଏ ସମୟରେ ଏ ଜିନିଷ କରିବା ଟୋଟାଲି ପସିବୁଲ୍ ହିଁ ନୁହେଁ ପୁରା ଇମ୍ପସିବୁଲ୍। ଆଉ ଆମର ଓଡ଼ିଶାର ଗୋଟେ ଏଇଟା ମଧ୍ୟ ମାଳିକା ବର୍ଣ୍ଣିତ ପୀଠ ମଧ୍ୟରୁ ଗୋଟେ ପୀଠ ଅନ୍ୟତମ। ଆଉ ଏଇଟା ହେଲା ଯାଜପୁର ଜିଲ୍ଲାର ଆମର ସେପଟେ ଗୋବରୀ ନଈରେ ଗୋଟେ ବଉଳା କୁମ୍ଭୀର ଅଛି। ଆଉ ଯେତେବେଳେ ହୀରାକୁଦ ଡ୍ୟାମ୍ ଭାଙ୍ଗିବ ହୀରାକୁଦ ଡ୍ୟାମ୍ରେ ଥିବା ଚିତଳ ମାଛ ଗୋବରୀ ନଈରେ ଥିବା ବଉଳା କୁମ୍ଭୀର ଆଉ ଇଏ ବାମ୍ଫିଟି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ଫୁଲ୍ ହେଇକିରି ଇଏ ପାଣି ଭାସିବ ଟୋଟାଲି ଇଏ ପାଣି ଓଡ଼ିଶାକୁ ଭସେଇବାର ଆଗକୁ ମାଳିକାରେ ବର୍ଣ୍ଣିତ ଅଛି ବୋଲି ଯାହା ମାଉସୀ ଆମେ ଲୋକାଲ ବା ଏଠିକାର ଲୋକଙ୍କୁ ପିଲା ଛୁଆଙ୍କୁ ପଚାରିକି ଯାହା ବୁଝିଲୁ। ଆସନ୍ତୁ ଆଗକୁ ଯିବା ଆହୁରି କିଛି ଜାଗା ବିଷୟରେ ଜାଣିବା। ମାଉସୀ ମଧ୍ୟ କହିଲେ ଆଉ କିଛି ଜାଗା ଅଛି ଯେଉଁଟାକି ମାଳିକାରେ ବର୍ଣ୍ଣିତ କରାଯାଇଛି। ଆସନ୍ତୁ ତା ବିଷୟରେ କିଛି ଅଧିକ ଜାଣିବା। ଆଉ କୋଉଠି ଗୁଡ଼ା ଅଛି ନୁହଁ ଯୋଉ କାଳିଆ ନୁହଁ ରଥ ନେଇକି ଆସିବ ଆଉ କାଳିଆ ପାର୍ଟି କରୁଛନ୍ତି ଏବେ ଶିବୁନା ଯାଇଥିଲା ଗୋଟେ ଗୁମ୍ଫା ଅଛି ଆମେ ଏବେ ସେ ଗୁମ୍ଫା ଭିତରକୁ ଦେଖିବା ତା ଭିତରେ କ'ଣ ଅଛି। ଗୋଟେ ସାଙ୍ଗ ପିଲା ଆମର ଭିତରକୁ ଯାଉଛି ଗୁମ୍ଫା ଭିତରକୁ।